मस्तूरी क्षेत्र के ग्राम गतौरा अउ सुखरीपाली म मुख्यमंत्री ग्राम सड़क योजना कति ले बनाए जाए वाला सड़क ले जोड़े गए हे, जेकर कुल लंबाई 3 किलोमीटर हे अउ लागत मूल्य 1 करोड़ 73 लाख हे, जेला डीसी परिजात कंस्ट्रक्शन कंपनी ले 2017 म बनाए गए रहिस हे। सुखरीपाली म एनटीपीसी के राखड़ डैम होए के वजह ले रोड म भारी भरकम 40 टन ले अधिक भार वाले ट्रेलर दिन भर चलाए जावत हे। फिर मुख्यमंत्री ग्राम सड़क म 8 टन वाले गाड़ी चल सकत हे। अइसे क्षमता ले ज्यादा वजन वाले गाड़ी चलाए ले 1600 मीटर तक के सड़क गड्ढा म तब्दील हो चुके हे। चार गांव के लोगन ये रोड ले रोज आना जाना करथे, फिर रोड खराब होए ले लोगन ल घूम के जाना पड़थे। ये रोड ल लोगन के सुविधा बर बनाए गए हे, फिर एनटीपीसी के मनमानी के वजह ले रोड लोगन बर मुसीबत बन चुके हे। विभाग के उदासीनता के वजह ले रोड म भारी गाड़ी मन के प्रवेश निषेध होए के बावजूद भारी भरकम गाड़ी दौड़ाए जावत हे। पूरा मामला के जानकारी जब हमर रिपोर्टर अधिकारी मन ले जानकारी लेना चाहिस, त अधिकारी ऑफिस म नइ हे कहिके कहि दिहिन। जब हमर रिपोर्टर ह फोन म जानकारी लिहिस, त विभाग के इंजीनियर के कहना रहिस कि रोड के मरम्मत एनटीपीसी ला एनओसी दे दिए गए हे, जल्द ही काम शुरू हो जाही, अइसे कहे गइस। फिर सवाल ये हे कि रोड म भारी गाड़ी प्रवेश निषेध के बावजूद भारी गाड़ी आखिर चलत कइसे हे, ये एक बड़े सवाल हे। ये रोड ह अभी हाल में बनिस हे, ये पूरा हाइवा चलाई में उखड़ गए हे। हमन खेती खार जाथन तो भारी परेशानी होथे, पानी पूरा भर जाथे, रेंगबे तो चप्पल फिसल जाथे, लागथे। एला बनवाए बर जल्दी कोशिश करा, कि आप मन से विनती हे।